माता छड़े हमेशा इंडिया को वञा काका तव्हांजा मिट माइट हिते धंधा रोज़गार हिते हर शइ हिते ॼायो हिते पोइ ओचितो सभु इंडिया छो सेठ हमजद जिते जीअण जंजाल हुजे जिते रोज़ मासूम ॿार अॻुवा थियनि जिते रोज़ भते जूं चिठियूं अचनि जिते असांजो कारोबार करणु ॾाढो ॾुखियो थी वञे भला असां हुते कीअं था रही सघूं हिते कीअं था रही सघूं इन लाइ मां पंहिंजे ख़ानदान सां गॾु इंडिया पियो वञा ही धरती माता छॾे इंडिया पियो वञा काका मञा थो त बदअमनीअ जी बाहि जाने काॾे भुलिजी पर इहो तव्हां हिंदुनि सां न असां मुस्लमाननि सां बि साॻी वेंदल आहे हा काका अरे तव्हां त हिन सिंध जा असली वारिस आहियो भला वारिस पंहिंजी जनम भूमि छॾे न काका हाणे ॿुधो आहे त सुठा ऑफिसर आया आहिनि पंहिंजी कोशिशि वठल आहे भला कंदो अमन जा पखी वरी असां उॾाम ते ॾिसंदासीं सेठ साहब दिलि मुंहिंजी बि कोन थी चवे पंहिंजी धरती माता छॾण जे लाइ जिते कलंदर शहबाज जहिड़ी हस्ती हुजे जिते भिट जो घोट फिटाई हुजे जिते सचल सरमस जहिड़ी हस्ती हुजे जेका धरती बुज़ुर्गनि ऐं वलियनि जी धरती हुजे उहा छॾण मुंहिंजी बि दिलि कोन थी चवे पर हिननि हालातनि मजबूर करे छॾियो आहे पंहिंजी धरती माता छॾण जे लाइ मजबूर करे छॾियो आहे सेठ साहब काका जॾहिं चए थो त हीअ भिटाई घोट जी धरती आहे कलंदर खान जी धरती आहे त पोइ छा उन्हनि मां बि निराश थी सिंध छॾी लाइन राखण उन्हनि मां बि सेठ हमजद दिल कोन थी चवे धरती माता छॾण जे लाइ मां हूअ खां मोकिलाइण आयो आहियां मुंहिंजा बचड़ा चवनि था हिते असांजूं ज़िंदगियूं महफ़ूज़ न आहिनि असांजूं ज़िंदगियूं महफ़ूज़ इन लाइ मां पंहिंजी धरती माता खे आख़िरी सिधो ॾेई हूअ खां मोकिलाईंदुमि सेठ साहब मोकिलाईंदुमि सेठ साहब क्योंकि सोगो ज्ञान चिंता याद नहीं अरे केड़ा उनके पूरे सिटी बहुत बड़ा पानी जन्म भूमि सिंध के इंतजार करो काका तू घर में अरे तू घर में उते सही ते ईदे होलियो सब कुछ आई है ओडे राम ने का मंदिर मस्जिद की इमाम है हां असांजा हीरो हेन कालनी असां होश मोहम्मद सिद्दीक़ खे विसारियो आहे पर असां पूरिया भाषा खे विसारियो आहे उहे बि मुंहिंजे मन में अथई सेठ हमजद मन में अथई तूं पंहिंजो अंदरि चीरे ॾे तुंहिंजे मन में आऊं हूंदुमि ऐं मुंहिंजो अंदरि चीरे ॾे मुंहिंजे मन में सेठ हमजद तूं हूंदे मां तोखां मोकिलाइण आयो आहियां सेठ हमजद मां नथो रही सघां मां हिननि हालातनि खे रोज मासूम खिलंदे खिलंदे
दे